बोलती गे सौसे जियती। जय धर्मे इन्ना इन तो बहुत कुड़ुकती कचना करा थोड़े सुन बदले सिर्फ 7 दिन के बाद ये हमारे पूजा पाठ करल कम से कम 12-13 साल हुए जाते। 2007 से दिन छूटे से रही, वही समय से हमके सरना माई का वास रहे। 21 दिन की उपवास मिलने रहे। हम एकले जात रही गुटवा कदमटोली सरना स्थल में पूजा पाठ करे ले। बहुत तरह के हमके रोक और ढोक, बहुत तरह के आदमी मने रोकत रहे कि सरना बेटी छुआ नहीं जाए ना पूजा पाठ करे ले, बहुत रोकत रहे। नकिल भी हमारे घर के स्थिति बहुत खराब रहे। सब धर्म करके मोर आयो पूरा दिले रहे, लेकिन कोई धर्म ने हमके मैं अच्छा नहीं है मिला, सुख शांति नहीं मिलत रहे। लेकिन इस सरना स्थल में आए के हम इनके बहुत सुख और शांति मिल। धर्मेश्वर then से खायल भी हम इनके बहुत तकलीफ रहे, बहुत उपास प्यास करत रही, खायल भी हम इनके नहीं पूर्ति होवत रहे। ये पानी पी के हमें राहत रही। तीनों चारों भाई बहन मने और हर माई हाड़ी दारू बहुत बनात रहे, लेकिन हाड़ी दारू से कहियो विकास नहीं होली। हमें तो माई बाम के धर्मेश सरना माई आवाज करे लगले कि सर बेटी दारू हाड़ी छोड़ दे, जरूर तो एक दिना अनाज लिए तो जरूर पूर्ति होता। ऐसे हमके आवाज करे लगला, लेकिन मेरे माई सरना में दारू हाड़ी बनाए नहीं छोड़त रहे कि दारू हाड़ी बन नहीं बनाब तो कैसे हम छुआ पुता के वो सब कह के लखे बोलत रहे। लेकिन हम माई कहत रही कि दारू हाड़ी छोड़ दे, जरूर हम धर्म समित के पूरा करी, कह के लखे कहत रही। उगर बाद में हमारे बाप भी बहुत नशा करत रहे हाड़ी और दारू में। सरना नहीं जाबो, पूजा पाठ करे नहीं जाबो, हमेशा बोल के गरियात रहे हम इनके का पूजा पूजा कहा ना, रोज दिन हम पूजा पाठ नहीं करबो। हर समय जो दारू पियत रहे, इतना नशा करत रहे कि चोरिया गांव में जागिर रहे ओकर फूल दारू कर इतना नशा करत रहे, सुबह और शाम खाली दारू में लोटल रहे। न खिलाए जो बाप हमार सुधर गेले सरना में जाए के, सरना धर्म माई कर विश्वास में बहुत जोर नशा में नहीं रहे और पाए बाबा। लेकिन हमें घर में कोई नहीं रही, हमें बाड़ी दौड़े जा रही धर्मेश कर के वास ले कि तो बहुत दारू हमारे पीसला अब छुआ पुता के तो गरियाइस ला बोल के बोलत बोलत रहे धर्मेश। और के धूप कर दिन रहे इस में और के भर धूप न के बैठा के रख ले रहे। और ओकर बाद में जब घर बटे जाइला, घर बटे भी नहीं जाए पारेला, छाहिर बटे जाइला, छाहिर बटे भी नहीं जाए पारेला। धूपे मुके धर्मेश और सरना मार के सजा दिलक तो ऐसे दारू पीबेगा नहीं, ऐसे दारू नहीं पीबो। 10 10 बेरू के कान धेर के उठ बैठ करवा ले रहे धर्मेश और सरना माई कर पर हिच ले के विस्तार दिले रहे, तब जाए खर बाप सुधर ले हो। और खाए पिए में बहुत तकलीफ तकलीफ रहे हमें इना कहे ना कि गोंदली हम भी खा चुके ही छोटे से रही हो। बहुत मेरे बहुत अनाज कर तकलीफ रहे, पढ़े लिखे कर भी बहुत हम इनके दिक्कत रहे। लेकिन धर्मेश्वर साल हमारे कर देन साइज हमें इस प्रार्थना सभा में हम आगे इतना ले ही हमके बोले भी अक्कल नहीं रहे, बोले भी नहीं जानत रहे, लेकिन धर्मेश कर देन से हम इतना समाज में आज हम घूमे लगी और बता लगी। और ये भी बात है, 7 गो चीज हम इनकर घर में वास ले रहे, वो भी नाग सांप कहे ना, और 7 6 गो काट कर सांप वास ले रहे घर में। लेकिन भी ओला भी हमारे दादा एक ही हो दादा हो ओके छूले रहो काट के सांप से, लेकिन वो धर्मेश कर देर से दी कराट सांप से हमारे दादा के बचा ली। बरिया तो हॉस्पिटल में 8 दिन लेके बेहोश रहे, ओकर आत्मा भी नहीं रहे कर शरीर में। लेकिन धर्मेश का देर से जो सरनामाए जो लाठी पकड़ हो वही वाला हमर दादा के पकड़ाए हो, तो मोर दादा कहे लगलक कि ई के ते हमके काज हमर जगह अले ही ऐसे बोल के उनकर बाबा मोर दादा के कहे लगले धर्मेश तो के भेजलो हम नहीं रखबो तो जा तो ऐसे बोल के आवाज करे लगलक। हर दादा कहेला बेस ठीक होई के अलग और बातें बतात रहे कि पर या तो तब का हॉस्पिटल में चारों कोना घूमत रही, लेकिन जहाँ हमार लाश रहे तहाँ हमार आत्मा नहीं जात रहे कहत रहे। लेकिन उ धर्मेश्वर सरना माई बिठे का दिन रहे हमके 8 बजे आसपास कहले कि ब्राह्मणे सरना हम जब ब्राह्मणे सरना भी जात रही बहुत और अगर गान भी करत रही, गान कर के पूजा ब्राह्मणे सरना जात रही। फिर वहाँ जाए के सरना माई आवाज दिले रहे कि बिफे का दिन में 8 बजे आसपास धर्मेश तोर दादा कर आत्मा के लौटाई। सही में 8 बजे लगभग आग में आत्मा के लौटाए रही। बहुत स्थिति है, बहुत धर्म जगह कहानी में है। निकला भी इतने कही के हम तो छोटा सा ठो भजन करे जाते। जय धर्म। बहुत अच्छा। राज इतने कम में। सोना गई पिंजरा रूपा गई जिया, उदल दिया धर्म से गोसन का अलोरे, उदल दया धर्म से गोसन का लो। चित्रंजन दादा के संगे चो खेल गे। धर्म से गोसन